जगदंबे मातोश्री की जय। गुरुवर्य सीताराम गिरी महाराज की जय। कप्पे श्री देवीदास महाराज की जय। सगुणा। आज हमार दगदग काकान। हाव। 12 दन वेगे। वेगे 12 दन। आज ओर नामेर नाम छ। छेनी। कोनी? हाव। सवार आपणे परीत ओर अन्नदान वेवाळो छ। वेवाळो छे। कोनी? आपुलिया हित असे तो जागता. धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होतील सात्विक. तयाचा हरी केव्हा देवा. कोनी? हाव। हमारे असे समचार जाग। हाव। हमार दशरथ सरेसर। देख। तुझी नातं हमारो इमेती महाराज। हा। इमेती हमारो फुफा जमाई। जमाई। हमार जे छोरी छे। हो। विजया कजे कच। हा। खरोखर याडी बाप एम छूट गे। छूट गे। याडी बाप वेदुर मानी। हाव। केन मानी? सासू ससरे। सासू ससरे। हाव। अरे शेवटे जाणी कतरा एक प्रकारे जागे पर बेटो हमारो काका। हाव। और सोय करे हमारो सर, हमारो मास्तर। मास्तर। हमार बाई, हमार दुसर बाई। हाव, दोई भाई। से दोई भाई बहन एक प्रकारे वो सेवा में लागे। सेवा कीदे, सेवा। कोनी? हा का? तो कुळी कन्या पुत्र होतील सात्विक. तयाचा हरी वाटे देवा. मट्टी खाना, मट्टी पीना, मट्टी से कर ले भोजन। भोजन। मट्टी तो मट्टी में मिल जाए, ऊपर से चले जो। कलागो आपणे मट्टी एक प्रकार राखेवाळ छ, ध्यान रखो। हा। ये राखे परती लोक चालेवाळ छ। लोक चालेवाळ छ राखे परती। बोली? हा, बोली। बाबा रे, आपण एक दन राखच वेवाळ छ। हा। कारण कसं? हा। अनमोल काया तरी देवारा, सोबत मकाई ले जारा। अनमोल काया तरी देवारा, सोबत मकाई ले जारा। हमार काका, हा। कतरा भला कमाय। खूप काही। कतरा भला पिसा कमाय, के काही पिसा दे, वर सोबत दे लोक। हा, कोणी? कपडा मेले, चप्पल दे मेले। हो। पण पिसा दे मेले काय? कोणी, कोणी? कोणी? कोण दे मेले? हा, हा। अनमोल काया रे, चली जाय वाया रे। सोबतेम काही नाही जाय। सोबतेम काही आये वसो जावणाचं। हावा। कोणी? नाशिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। वा, वा। बाबा रे, हे आयुष्य काळ खायवाळ वसो। हा, हे सब सावधान हो। सावधान। हा, यमुनाबाई भीमराव चव्हाण, राहणार विळेगाव। एक सामुती 50, हा, दयाराम राठोडे सामुती, एक सामुती 50 रुपया, धन्यवाद। तो, हा। तो ई काया छ, काया। एक माटी काय करता? म कला खूपच गरीब छू रे, भगवान जर हेटर असो मारे भगवान ना। हाव, चेपले। महाराज, हाव। मोतीराव महाराज, असो बजेट लगावणो कला भगवानेरो, से लोक कला सावकार छ, कोई दिवाळी कर रे, कोई पहाई कर रे। हा, हा। म कला एकदम भिकारी छू कला। हो, काय सोय छे। जरा भगवान रूप लिदो रस्ता पर। हा। अरे काय काकडवादा करूच कला। का काकडवादा करूच कला दिवाळी तर? गलबला काही करूच। काय चाल चालूच कला। काय भला भला शे लोक सखी छ, म गरीब छू कला। हो। फेर हनू कर कला। भगवान रूपे मध्ये एक मनक्या वर केलं का? हा। की केला एक काम कर, तार एक हात वर 1 लाख दे। 1 लाख दे। तो केला कोनी? कोनी? दुसरा हात 1 लाख दे। 3 लाख। कतरा किती? एक पग 1 लाख दे। कतरा लाख दे? तीन। एक पग 1 लाख दे। चार। चार। बाकी तो हनूच पडेच ना। हा बा। पण तू केला, म किती गरीब छू कला। काय गरीब छू? अरे गरीब छेनी। हा, हा। तू स्वतः गरीब मान रोची। हा बा, गरीब छे तू। अनमोल काया रे। हमारो सर खूब एक प्रकारे याडी बापेर खूब सेवा कीदो, म नेहमी कारंजा जाऊ छू। हा। जना सर हमार भेट व्हच। अच्छा, अच्छा। कधी भजनेन जारो, कधी वर मात्र गाडी ले जाओ। हा, तो जिम जिम जाऊ लागेल, व्यापारी ची बापू। के सांगू आता सर, के सांगू? दशरथ। हा, दशरथ सर। हा। कमती प्रेम देवा, मयाळू प्रेम। हा। सात्विक मन के हमारो काका सर को। चलो, चलो। जेना आचो मनक्या जर जेना लोक मानच, ओरो पुत्र असो जन्मो हमारो सर, ओर सामुती 101 रुपया बक्षीस मळत सर, सर सामुती धन्यवाद। धन्यवाद। करताळी। हा। अनमोल। काही काहीतरी पापम शशी तापम दैनम जाय उठाउठी, झालिया भेटी हरिदासाची। हाव। बाबा रे, हे आता जर कार्यक्रमेन किंवा एक प्रकारे आपण आता एक कार्य आपण सामील वेगे दुःखेमय। वेगे, वेगे। तो दुःख, आपलं जे पाप छ नष्ट वे जावच, आणि हमार से भाईपणा, मार गुरुबंधू, हा। मार कविजनेर से भेट वेगी, मार जे एक प्रकारे हमार आनंद मार्ग सांप्रदायिक हमार आता येंदूर सुद्धा मग एक प्रकारे भेट वेगी। केसो? हा, देखो यार, हमार आनंद सांप्रदायिक विषय काढता, हमारो गुरु भाऊ, हमारो 21 रुपया बक्षीस, धन्यवाद। तो अनमोल। हा, नामदेव चव्हाण, राहणार धानोरा। हा। ये सामू सुद्धा 21 रुपया बक्षीस म्हणून धन्यवाद। तो करतानी बाबा रे, एक तर आपल्याला जाणू लागे वाळच। कारण कसं? हा। ए जलमेन आयो तू, काई रो लायो तो? खाली हात आए बंदे, खाली हात जाएगा। हा। बना कपड़ा रे तू, चोळी मसोड़ो तो। ए तारे लाला लागी मारा। हमारो डका करी। तो बाबा रे, मोटा भा। अरे, हमारो कने, हमारो मोटो बाप। ये सामू सुद्धा रामभाऊ राठोड, ये सामू सुद्धा 51 बक्षीस मला धन्यवाद। तो खरोखर सात्विक म्हणजे कोण दोई भाई। हा। जना जना वो छोरी मार गामे छ। छे नी। आणि आबो ओर पोते सर मन कदे छोरी देख कर जाणी। ओ, ओर पोते बोडी वो सुद्धा मार गामे छ। हा, वा, वा। तो सात्विक मनक्या, वो छोरी गीत बोलो मत। हा। जरा वो तो या तो लेता नहीं, पेशल तो वो भजने स्वरूप बनाए। वा, वा। वो एक भजने स्वरूप पेशल। हो। कार्यक्रम 3 घंटा हो, तो असो सात्विक मनक्या मन दिखाई नहीं। दिखाई नहीं। पण कनकर जन्मेन आयो जना काई कमायो, बना कपड़ा तू झोली सोयो, तो तार लार लागी माया। माया। माया शंकर जी भगवान, जना पूर्ण पृथ्वी पर शिवमय होतो। हो। पिंडच पिंड जना विष्णु भगवान को सेलो कला मार भेटेन आवच। वा। विष्णु भगवान को तू कला जायस नी कला भगवान, म जर आयो, तो हा। कला पूर्ण पिंडच। छे। फक्त मेरे, तार पिंड मेरे जमच के मोटो भाई। जमीन, जमीन। मोटे भाई जमे की नानके भाई? हा। खावच काही मरत? खावच काही नाही? नाही। तो कला मग पिंड तर तार पगे जर मत पडत नाही मारो। हा। तो कला शंकर भगवान आयडिया दिलो। काई दिलो? आयडिया। देख कला तो हानू कर, बगर पगेर भेन आजो कला। बगर पगेर। बगर पगेरो, हा। बगर पगेर काही रतन करी तू। बगर पगेरो साप। हा। कला हेट पग मेलेपेक्षा मार गळे मजा। गळे माझो। शंकरजी भगवान गळे काही सर? साप। शाबास। करल कसं? धन संपत्ती आपण तो फक्त माझे सा काही दुःख मन भोगरे हरिश्चंद्र राजा, जे टाइमेला रातेला सपनेम दान दिलो, दिलो, दिलो। हाटेम वक्य ती मुली। हो। तारा राणी आणि रोहिदास बाळा 5 वर्ष रे, हो। तर हाटे उभे जरा खड बांधे माटा। वा, वा। काही बांधे? हा। खड आणि वके सारखं खड रो। खड रे, खड। मग दान देना को नगरी। हो। खड बांधे जरा पेलो नंबर लागो तारा राणी रो वके माई। वा, वा, वा। तो कुण लेगी हो रा? कुण मांगो? हा। यशाबाई केला स्वरूपा राणीचा कला कतई रुपया द्या मले जाऊ। मले जाऊ। धंदा साडी। हा। स्वरूपाबाई दे। हा। बाबा, तारा राणीने जोकू घर वकेर काम पडो रे। पडो, पडो। ओतरा दुःख छ काई आपल्याला कमी। हो। छ काई? हा। फुफा छ काई? पिवळा मार नामदेव मार, हरतन मार फुफा। मोटो भाई मार सब फुफा छ, हमारो नानक्या फुफा छ। हावे। ओतरा वेला फेर काई? कोनी, कोनी। अरे कौशिक राजा मन मळो, ई कला आपण संत, साधू संतेर जेवण कर देवाळ बाई छ। बाई छ, बाई छ। ये कतराई लाखो रुपया ला दे, छोडायरो। छोडायरो, छोडायरो, ये जाय दे ठीक लागो। हाते में छोडायरो बाबा। हाव। तारा राणी धारो धारो रोज, रोज। हा। रोज। रोज, रोज। रुईदार पाळ लाल लाल रोज। हा। डोमा घर जब साले ती रो। हाव। हरिचंद राजा, तो बाबा रे वर पाणी भरेर लगा रे, वो कला टीबी पेशंट किंवा जाय कला वो। थकाल येन कला वो। हाव। 10-12 दने फुकू। बाबा, ओतरा वेला छेनी रे, वो बाई नाही, आपणे हरिचंद वेला छेनी। छेनी रे। तरी आत्महत्या कर रे था, कोई मर रे, मार तो आगे, हमार मार्गा में आगे आत्महत्या मर गे। मर गे, मर गे। केमा? हाव, खाय पिये। खाय पिये, खाय कोनी पिये। डायरेक्ट कुदून। हा। सेवाभाया को 11 अध्याय को तो पोथी में। हाव। मद्यपान मत करो। हाव। हम जय सेवालाल कर रे था। कर रे था। जाण रे था काई? पण जेठालाल महाराज को तपस्वी। हाव। काई को? हा। बाजार को बाई को भेजना नहीं, हा। भोसा माल खाना नहीं। खाना नहीं। हो। हा। आणि झूठी बानी बोलना नहीं। एखादी बात छ? अरुण। हा, हा, छेनी, चाले। जय सेवालाल चालू छ मारो। चालू छ, जय सेवालाल, जय सेवालाल। सामकाने केलो रा जेता भाया। बोलो, भोजन मांगलो सेवा भाया। ए, बोलो, भोजन मांगलो। बोलो, भोजन मांगलो सेवा भाया। सामकाने केलो रा जेता भाया। सामकाने केलो जेता भाया। सामकाने केलो जेता भाया। कोरो भोजन। हा, हा। कोरो भोजन मांगरो सेवा भाया। कोरो भोजन। हा। जेतालाल महाराज सपनेम सेवा भाया आयो। आयो। काई तमारे देवता संत सुकालाल महाराज। वा, वा, वा। बामणलाल महाराज। हाव। बाबा रे। देख नी रे। काई संत वेर कुणसे एमाय छा, कुणसे एमाय छा। आवडा संत सामकी याडी केन लगो, केन लगो। भाया मन समजो कोनी कला, साते सपना 4 वाजता, कोरो भोजन बापू मांगलो तो भोग लगावणाचं। हाव, चार। सामकी याडी पतिव्रता। काई ताकद छ अग्नी? हाव। ते टाइमे लक्ष्मण रेषा काढो, लक्ष्मण रेषा। तो हनु रावणा वाला एक प्रकारे माई जाय करत धाड फुटतो। हा। बिजळी खव। बिजळी खव। अंगार चमक, वर अंगार। पतिव्रता। वा, वा, वा। काई कत कला गो मन कला कळेनी, जेता भाया केन लगो, सामकीन केला हात जोडू छू। हाव। ए कला गो मारो देव नांदग्या रे, तार सामकी याडी मोटो रे कला। वा, वा, वा। आशीर्वाद दिनो छ। दिनो, दिनो। बरोबर? हा। सामका लागली चरणी, आशीर्वाद दिलेला जेतियानी। हा। सौभाग्यवती होशील तू, आगे जन्मेम कला बरोबर गया। वा, वा। उनको जेतालाल महाराज केलो तर, हा, वा। मन कला कोरो भोजन समजो, पण सामकी याडी की कला कोरो भोजन मन कळत। मन कळत कला कोरो भोजन काई जो। सामकीन केलो रे जेता भाया, सामकीन केलो रे जेता भाया, कोरो भोजन। कोरो भोजन मांगलो सेवा भाया। कोरो भोजन। कोरो भोजन मांगलो सेवा भाया। सामकी याडी कत गी? अरे, आपण गावडी रतन लात मारत, वो दोन लात माहिती, हा, मारत। दोन, दोन लात। दशरथ सर गावडी दिनो तो हमार बंद है घर। हा। गावडे ना? अबे, दूध अरे, काढते दोन बांध बांध। कोनी? आपण सामकी याडी 6 महिना नवारी। कोरो भोजन? अरे, कोरो भोजन मांगो, काका, कारण जान को जना मला खात्री रामरामी, शेवटी रामरामी मार। वा, वा। काका, मग राम राम जाव जाव। हाव। शेवटेरी राम रामी करगो काका रे तू, जनमी रोयन मेलगो। शेवटेरी राम रामी करगो काका रे तू, शेवटेरी रोयन मेलगो। आज वनवासी छ, हमार पाच भेन, हमार दी भाई, से मर जाय, पण ये हाणी, मरेती हाणी कुशी छी जगेम, से आपण हाणी सोसला छा। हाव। कोनी? पण मरेवाळी हाणी। हमार पाच भेन एक प्रकारे वनवासी छ। छेनी। कोनी? तो छोटो सो तारा, बेसो तो परिवार। ज्ञान देतो तो बापू, सांग सवार। अबे दाड़े जे मार कार्यक्रम हो, मन वेळ दिने, येर बद्दल ई जे वेळ म सामक्याडी सेवालाल महाराज चरणे मेलताणी, बेटे मार श्रोते मंडळी चरणे मेलताणी, मार भजन पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल।